बापूजी, मैं थोड़ो जा रहा हूँ। सीधे रे, पखाने? पखाने जाऊं जणिया केर जाऊं के? ना, वो आज गेट को कुंटो टूट गयो रे, जण मैं सोचो केर जातो होसी। सासरे जाऊं थारी बीनणी ने लेर। क्यों, के है सासरे? बा सासू जी की तबीयत थोड़ी नरम है। तो सासू जी ने फेविकोल पाओ। फेविकोल? हाँ, तू कह नी तबीयत नरम है, जणे कहूँ फेविकोल पाओ तो तबीयत करड़ी हो जी। हाँ ठीक है, हूँ जाऊँ बिने मिलार लेर आऊँ, 2 घंटा में आऊँ। हाँ, हाँ, जाए बेटा। और इने सुणे। हाँ। आम तो आवे नी, जणे 15 किलो पापड़ ले आई यार, HL वाला। 15 किलो किया? अरे राखी ने तेरा भुआ फूफो कोनी आया के? हाँ। जद बे कोई पापड़ तेरा फूफो जी खाया और बांगा अब फोन आण लारे यार मेरे कने, के बे HL वाला पापड़ भेजो, HL वाला पापड़ भेजो। हाँ ठीक है, हूँ लिया आऊँ तो। हाँ ठीक है। थोड़ी देर बाद। अरे क्या फुसा? ठीक है काका। अरे बा तेरे तलाक तलूक वाला लफड़ा चालो हो लुगावड़ती सागे में क्यों है रे? तलाक हो गयो। हो गया? हाँ। पांती पुंती में के दियो? पांती पुंती में 10 रुपया। 10 रुपया? हाँ। ये क्या रे? तो जज साहब कियो के थारी जिकी संपत्ति है, बीरो आधो हिस्सो इन दे, म्हारे कन 20 हा, 10 दे दिया। तो ये तेरे कन के जमीन जायदाद की ही कोनी? जमीन जायदाद तो मैं पहले ही जुए में उड़ा दिया सब, भांडा तक बेच दिया घर रा। जण तने बा तलाक देवे ही जावे कटे बेचारी, सटोरियो कटे रे, दौड़ जा। अरे बापू, अठी हो के थे? मैं तो अठी हूँ, तू जाए हो के? हाँ, मैं जाइए बापू। हाँ जी। हाँ, तो बोल के को? बे एक 9 हजार रुपया दो। क्यों रे? बिजली को बिल आवड़ा है, वो भर गया हूँ। तू बिजली बिल मन जला दे, हूँ भर दूँ आप ही। आप ही भर दो? हाँ, आप ही। तेरो के भरोसो यार, बिल होवे 5 को, तू ले जा 9, फिर? मैं ये क्यों करसूं? क्योंकि तेरो भरोसो कोनी नी बेटा। काई बात करो बापू? बात ही बात है, तू बिल जला दी, हूँ भर दूं मते ही। थोड़ी देर बाद। बापूजी चाय बनावे? अब आएगा मजा। बापूजी काई कर रहे हो? काई के करो, चाय बनाऊं? चाय बनाओ तो बापूजी, चाय तो मैं ही बना दूं। ना भाई, थारो के भरोसो, चाय में की मिला दियो और बापूजी पार बोले। ना, ना, भरोसो कोनी थारो भिया। हैं? है नहीं, हाँ, हूँ आप ही बना लूँ मारे चाय, जाओ लाडी। हाँ बोल। अरे, इयां होयो। काई बात करे, बापूजी इयां कियो? तो और क्या, आत्मा थोड़ी ना थारे बापूजी री, बापूजी कियो है। कमाल ही है भाई, सुबह मार सागी बिजली बिल ने लेर हैं? हैं नहीं, हाँ। बाकी अब की कोई इसी बात हुवे नी तो तू बापूजी ने पूछ ले कि बापूजी थे ये क्यों करो हो? मैं तो कोनी पूछूं नी, थे ही पूछ लिया, टेढ़ा मरा बापूजी। ठीक है, ठीक है, हूँ ही पूछ लूँ अब की होई जना। अगले दिन सुबह। बापू। हाँ बेटा। लो एक अड़ो साइन कर दो नट नीचे। क्यों, के चीज का है कागज? ITR भरनी है नी, बिंगा है। तो ये मोड़ के केमी ले आयो, पढ़ा तो सरी, वास्तव में ITR वाली कागज है नी? वास्तव में ITR वाला ही है, मतलब बापूजी? मतलब काल ना कागज होवे मेरी प्रॉपर्टी वाला और तू साइन करवा ले ITR वाली को कह के, तेरो भरोसो थोड़ी है यार। काई बात करो बापूजी, मेरो भरोसो कोनी? हाँ, कोनी भाई। क्यों भाई, इसो के कर दियो मैं जको थाने 2 दिना मारे पर भरोसो कोनी रियो? आ बात्यां में की आणी जाणी कोनी, तू कागज पढ़ा फेर साइन कर दूं। नहीं, पहला बताओ, इसो के कर दियो मैं? काल थाने बिल भरने कियो जण थे कियो थारे पर भरोसो कोनी भाई। थे चाय बणा रिया, बा थाने आर कियो बापूजी चाय मैं बणा दूं। जण थे को तू कीं मिला दे इरे मांयने। और अबार ITR वाला कागज, आं माथे मैं साइन करने कियो जण थे को भरोसो ही कोनी म्हारे माथे। अरे इसो मैं के कर दियो आं पिछले 2 दिनां में जको थारो म्हारे पर भरोसो उठ गयो? हो गयो? ले दे अब कागज दे, हूँ पढ़ के साइन कर दूं लाडी। कोई कागज कोनी, पहला बताओ बात कांई है? बात की हुई? कीं कोनी बात है, भरोसो कोनी तो कोनी बस है। पर क्यूं कोनी बापूजी, शुरू सूं भरोसो नी हुवे जण तो समझ ही आवे, पर आं 2 दिनां में इसो की हो गयो जको थारो भरोसो उठ गयो? अब आएगा मजा। थे खुद सोच ल्यो तो के हो गयो इसो? के होयो? म्हाने के ठा के होयो? तो चालो देखो। ठीक है, हूँ ला दूं। अरे छोरा, इने सुण रे। कांई कियो बापूजी? केवा के आ, तबीयत खराब को ध्यान पड़ते ही कियो जाओ मिल आओ। अरे वाह, मजा ही आ गया। आज तो पेट भर के पिज्जा खाऊं मैं तो होटल में। हाँ, बता किसे होटल चालां? किसे के, ईस्ट और वेस्ट, बीकालाल is the best. चालो जणे। हाँ, हाँ, चालो। तो अब थे खुद ही बताओ, है के थारो भरोसो? बापू होटल ही तो गया, बीं में कांई थे इयां इतो करो? होटल ही गया। थारी बात सही है कि थे होटल ही गया, इमें कोई बड़ी बात कोनी, पर बेटा कोई काम अच्छो हो या माड़ो, बींगी शुरुआत छोटे रूप में ही हुवे, बड़ो तो वो आगे जाके हुवे। और भले ही थे झूठ बोलणा सिवा दूसरो कोई गलत काम कोनी कर्यो, पर बेटा बीं झूठ स्यूं म्हारो विश्वास, म्हारो भरोसो तो टूट्यो ही है नी। अरे थाने होटल जाणो, जाओ नी, पर मने के के तो जाओ है जिकी। होटल रो केवता तो थे 10 बार सुणाता बापूजी। पर लास्ट में भेजतो तो सरी, मना तो कोनी करतो, मना कर देतो तो तू बता। और मना भी कर दूं तो के है, झूठ बोल के तो फेर भी नी जाणो चाहिए। हाँ, गलती होगी बापूजी। गलती के है, म्हारो तो भरोसो टूट्यो है। अब जाओ मजा करो लाडी। इयां ना करो बापूजी, गलती मान ली नी। गलती तो थे दोबारा करके वापस मांग लेसो और हूँ माफ करतो रहसूं, है नी? बेटा, जिको इंसान थारे माथे आंख बंद करके विश्वास करे नी, बीरे भरोसे ने, बीरे विश्वास ने कदी भूल स्यूं भी चोट ना पहुंचण द्यो। क्योंकि जिको इंसान थारे माथे आंख बंद करके भरोसो करे और फेर बींगे भरोसा ने जद चोट पहुंचे नी, तो वो नफरत भी बित्ती तकड़ी करे जित्तो तकड़ो भरोसो करया करतो। सही बात है बापूजी, आगू सूं इसी कोई गलती कोनी हुवे, बस थे म्हाऊं नफरत ना करो। अरे बेटा, मैं थारो तो पिता समान और थारो पिता हूँ, तो मैं थारसूं नफरत तो चाह के भी कोनी कर सकतो। बस थे ओ ही भरोसा जे कीं दूसरा को तोड़ता नी, तो वो थारसूं किस कदर नफरत करतो और थारी के वैल्यू रह जाती। मैं तो थाने सिर्फ और सिर्फ ओ पाठ पढ़ायो है। सही बात है बापूजी थारी, पर बापूजी एक बात हजम नहीं हो री है। बोल। मानी थारी बात सही है, भरोसो नहीं तोड़नो, पर ये होटल वाली छोटी सी बात हूँ इस कदर भरोसो उठ जाणो, आ थोड़ी समझ नहीं आ री है बापूजी। इयां हंसी आवे, क्योंकि छोटी सी बात है, बीरे लारे इत्तो इयां हो जाणो संभव थोड़ी है बापूजी। कोनी उठतो ला छोटी सी बात सूं भरोसो। और तेरी या भी बात सही है कि या छोटी सी बात है, ईंगे मायने इत्तो कुछ संभव है के कोनी संभव। पर बेटा, ई छोटी सी बात स्यूं, ई छोटी सी हरकत स्यूं इंसान की फितरत को पतो चाले, बींगे मन को पतो चाले, बिंगे स्वभाव को पतो चाले। और फेर जिको आदमी आंख बंद करके थारे पे विश्वास करतो होवे नी, वो दूसरी चीजां में शक ज्यादा करण लाग जे कि इमें भी इयां करियो होसी, बीमें भी इयां करियो होसी। जियां कि मैं करण लाग गयो, कदी चाय ने लेर, कदी बिजली के बिल ने लेर, है नी? हाँ, इसी छोटी छोटी गलतियां का नुकसान है फिर दूसरे तरीके से उठाणा पड़े बेटा। सही है बापूजी, अब म्हारे समझ में आगी, गलती होगी म्हासूं। तू रहण दे बेटा, समझ में आई है तो बहुत बढ़िया, और जे नहीं आई है तो मेरो की कोन जाणो। मैं तो थाने सिर्फ और सिर्फ सबक सिखायो है कि जिको आदमी, जिको इंसान थारे ऊपर आंख बंद करके भरोसो करे, बिंगे भरोसे ने कोई भी रूप में, छोटे या बड़े, किसी भी रूप में कदी चोट ना पहुंचाया। आगे थारी मर्जी है। स्याणो, आगो इसी कोई गलती कोन करां। अगर अब भी इसी कोई गलती करी नी तो आपां बापूजी भरोसो खो देस्यां। ओके।